माटीर घर माटीर मनीषक सांगड़े रही मु पूरा बोर्ड हो गलिनी। टीवी नहीं, फ्रिज नहीं, वॉशिंग मशीन नहीं, होटल बार पिकनिक किठी नहीं, नथिंग एल्स। हेमिटी की मोटे बेटी अफोर्ड करिबा पई सर्वेंट भी नहीं। नॉनसेंस, ऑल आर नॉनसेंस। ओहो कोन हेची बहुमा एते जोर रे काई पार्टी करछ? सकाळ 8-9टा बाडिलाणी हे पर्यंत मु बे टीवी नहींनी। कोन कहिलो बहुमा 9टा बजलानी ते बेड टी पाइना ता माने सौरभ कोन घरे नाही? नॉनसेंस। सामान्य रेस्पॉन्सिबिलिटी तांकर नाही। सकाळू कोडे जाइछंती जे ए पर्यंत घरे को फेडी नाहंती। जम्मा व्यस्त ना बहुमा मु जतरा आसी पहुंची गले ना किछि असुविधा हबनी। मु जाउछि संगे संगे कपे चा नै आसीबी। व्हाट? थमे थिबो मो पाइटी आनी भाकू। असुविधा कोन हला बहुमा? तम कोन भाबुछ घर रो मुरबी बड़ भाई हेई तम पाई कपे चा नै आसीले मते लाज माडिबो? मो मान सम्मान चाली जिवो? नाही बहुमा नाही। थमाने थमे बुझिलो बहुमा? पिलाटा जेतबेले कांथ भरा दे चालीबा पई चेष्टा करे बारंबार तळे पड़ी से खंडिया खाबरा हो जाए ता माँ ता देहर औषध लगे दे देह भल करे सेतबेले से माटा कोन छुआर चाकराणी हो जाए। मेला देखि जिबा पे अझट करूथुआ पिलाटा जेतबेले धूळीर गडु थाए ता बाप ता देहर धूली झाड़ी दे कांधरे बसई यात्रा देखिबा को नै जाए सेतबेले से बापुटा कोन छुआर चाकर पलटी जाए। तमे खन खौठ थम कथा मु किथि बुझी पाडू? तमे केमिति बुझियो बहुमा? तमे जाको नास्टिक विलेज बोली कहउछ जो माटी घर ऊपर तुम छेप पकाउच से तुम चर्च ठारू भी आहुरी बड़। सहरी सभ्यता संस्कृति को जाबुड़ी धरी तुम हे तो दुनिया सहित बाजी मारी बंची पारिब हेले बहुमा झाटी माटी घर अगणारे फुटिथिबा फूल गुड़िकर महक तमे कोउठी पाइबनी। तुम हे तो 7 महला मार्बल पत्थर चट्टाण पर रही नियन आलुर दिन बितई दे पार हेले बहुमा पल्लिगार गहलिया आंबतोटा फांकरू सकाळर कोंळ कराकू केबे छुई परिबनी। खोला आकाशर सुलुसुलिया पवन को मोटे उपभोग करि परिबनी। एटा लंडन नुहे बहुमा एटा ओडिसा ओडिसा ओडिसार माटी महान ए संस्कृतिर तुलना नहीं। ए पवित्र माटी पर थरे जा पाद पड़िछि ता पादाउ केबे पछुकू फेरी जाए ना। ही माटी के चंदन परि देहरे बुड़ी देले जे की आनंद मिले से बुड़ी हितिबा लोकटा ही जाने। बन खड़ा एठबू टनल मु पागेडी हेई दिबी। सौरभ सौरभ अरे माए मां जमा व्यस्त ना मु जाउजी कपे चा नै आसी। व्हाट? थमे थिबो मो पई ठी आनी बाकू? नो मु उठी पीबीनी। आई वांट सम ड्रिंक्स ओनली ड्रिंक्स। ओ हेला बहुमा मु तुम पई ड्रिंक्स नै आसी। नॉनसेंस ऑल आर नॉनसेंस। सौरभ सौरभ काई डाला करछ कह हेछि को? सौरभ थमे मटे घड़टा भितरे कुटिया ठाड़ी देई दैथो थमे कुंडाणी ना एवरी मॉर्निंग मु ड्रिंक्स पिए बॉडी। अरे सेहिति पई तो मु ड्रिंक्स आनी को मार्केट जाइथिली। थैंक यू सौरभ थैंक यू आर ग्रेट। दियो ना मटे सेठुडी गोटे फेक दियो ना। डोंट लोरा डोंट वरी। थैंक यू सौरभ थैंक यू। पियो ना। नहीं नहीं बहुमा तुम ताको पियो ना। मु तुम पे ड्रिंक्स आनछि एथुर ढक्के पी दियो। व्हाट? सबुदिन तो सौरभ हाथरू ड्रिंक्स पिउथला आज तुम मो हाथरू पीब देखिबो से ड्रिंक्स ठारू ए ड्रिंक्स केते मिठा केते भलो। थमाने हे मी मु ड्रिंक्स करीबी। हां आज ठारू तुम क्षीर पीब से विष गुडाक पीले तुम देह नष्ट होई जिवो। नहीं लोरा तुम से क्षीर पियोनी। क्षीर पीबार तुम अभ्यस्त नुह। क्षीर पीले तुम देह खराब हो जिवो। बरं नियो मु हाथ गुटा देख। नहीं बहुमा से मद पीले तुम देह जड़ी जीव विवेक तुम झाउली पड़ब तुम पाद बाटू को चली जीव। किंतु लोरा तुम ये मद न पीले आज सोसाइटी सहित पाद मिले चली पारिबनी। तुम अनेक तळु खसिब ये सोसाइटी तुमको क्रिटिसाइज कर। नहीं बहुमा सौरभ जा कहू मिछ कहूची मद पीवा छाड़ी देले माटी तुमको कुड़े नब उड़िया घर लक्ष्मी ठाकुराणी कहि तुमको पूजा करिब। सेते बेलକୁ तुम अनेक तळु खसि आइतो लोरा चेष्टा करबी मटन टिक छुई पारिबनी। मटन तो दही दे उड़िया घर शुद्ध परंपरा को गोइठा मारना बहुमा जीवन आरंभ होए एई क्षीररू मदरू नुह। अरे माँ जिते बड़े पिलाटा जन्म हुए प्रथम से क्षीर पीवा पाई कांदे
ହେଲେ ମଦ ପିଇବା ପାଇଁ ନୁହଁ। ଏଇ କ୍ଷୀରକୁ ପିଇ ସେ ଆଖି ଖୋଲି ଦୁନିଆକୁ ଦେଖେ, ମା ମା ବୋଲି ଡାକେ। ମାନେ ତମେ ଯେତେବେଳେ ମା ହବ ସେତେବେଳେ ବୁଝିବ କ୍ଷୀରର ମମତା କେତେ, ଆକର୍ଷଣ କେତେ। Stop it, I say you stop it. ଆରେ ନିଅ ନା ଲୋରା। ନାଇଁ ନାଇଁ ବୋହମା ନାଇଁ। ଲୋରା ପ୍ଲିଜ ଧର। ମୋ ମାଟା ଏଇଥିରୁ ଢୋକେ ପିଇ ଦିଅ। ଲୋରା ଆରେ ଚାହିଁଛ କଣ ଧର ଧର। ତୁ ମୋ କୁଳ ବୋହୂକୁ ମଦ ଦେଇପାରିବୁନି। ଭାଇ ମା ହାତ ଛାଡ। ମୋ ଲକ୍ଷ୍ମୀ ଠାକୁରାଣୀ ମଦ ଦେଇପାରିବୁନି। ମୋ ହାତ ଛାଡ ଆରେ ମୋ କହୁଛି କୁଳ ଭାଇ। ବୋହୂକୁ ମଦ ଦେଇ ତୁ ତାକୁ ଅପବିତ୍ର କରିପାରିବୁନି। ମୋ ହାତ ଛାଡ କହୁଛି। ଛାଡ। ନାଇଁ Sorry. I am so sorry. Brother. भेरी बैड हेडे जानी नथिली सेई कड़ा लोकंको भितेड़े अठंती गॉड जीसु लॉर्ड जगन्नाथ मो भूल पाई हापण मते क्षमा खड़ी देबे ब्रदर हापण मते क्षमा खड़ी देबे मु आजी धन्य हेगरे बहुमा एते दिन तपस्या मोर पूर्ण होईचे मो स्वप्न आज साकार होईचे मो कुहुडी घरटा आज श्रीमंदिर पलटि जाईचे श्रीमंदिर नो ब्रदर हापण मठे नहीं एटे स्वप्न देखंतनी हापण को स्वप्न को मुखन फुड़ा करी पाड़ीबी मु कणे घड़ड़ कुळ बढु साजी पाड़ीबी काहे की मोरे मां गोटे उड़िया घर कुळ बहुर सेवा धर्म विषय मु तुमको सब गोटी गोटी कर बुझाई देबी थैंक यू ब्रदर थैंक यू हापण मटे आशीर्वाद करंतु मारे गुरुजन मान आशीर्वाद नबा हेले मुंड तळु कर दंडवत करबा को हुए खान ओ हेमिटी नहेली नहेली मुदे पदासी नहेली नहेली सती तुलसी तथापि मठारी रखिबी सैती तथापि मठारी रखिबी सैती सबरे पादर धरी जेमिति सरधा बने जेमिति सरधा बने ए बाबू बाबू ए बाबू तू कोठी कळांडिया मेघ आसलेनी शीघ्र पळे बाबू कौन हसु कहीं ए बाबू एका एका बसिटी काहाको देखुथिलु देखुଥିଲି ଆକାଶର ଏଇ ଧଳା ଧଳା ମେଘ ତଳେ କୁଳୁ କୁଳୁ ଝରଣାକୁ ए ବାବୁ ତୁ କୋନ ଝରଣ କ ଜିନୁଆ ଦେଖୁଛୁ ହେଲେ ଆଜି ଏ ମେଘକୁ ଦେଖି ଝରଣା ଯେମିତି ଗୀତ ଗାଇ ନାଚି ନାଚୁଛି ନା ମତେ ଲାଗୁଛି ସତେ ଯେମିତି ଦୁହେଁ ଦୁହିଁକୁ ପ୍ରେମ କରୁଛନ୍ତି ଆରେ କଣ ହେଲା ଏମିତି ହସୁଛୁ କାହିଁକି ए बाबू ए अदिनिया भसा बोतल झरणा काहेकि प्रेम करबो कहिलो କାହିଁକି ତୋର କଣ ବିଶ୍ୱାସ ହଉନି ଏଇ ଦେଖ କୁଳୁ କୁଳୁ ଝରି ଯାଉଥିବା ଝରଣାକୁ ଛୁଇଁ ଏ ଦୋଳା ଦୋଳା ମେଘ ଗୁଡା କେମିତି ଫେରି ଯାଉଛନ୍ତି ए बाबू तामाने तू कोन कहबो कि चल छुंदा आ फेरिबा को प्रेम कहंती ୟାକୁ ହିଁ କହନ୍ତି ପ୍ରେମ ଯାହା ପାଇଁ ଆପଣା ଛାଇଁ ଦୁଇଟା ଦେହ ଏକାଠି ହୋଇଯାଏ
दुईटा मन गोटाए सूतार बांधी ही जाए। ए बाबू तू कौन कहछ मु किछि बुझी पारु अरे मु जहा कहूची ठीक कहूची केवल तोरी पई मुआ जीवन पाइछि नुआ दुनिया देखुची तू जदि दिन राति बसी मोर सेवा कर नथांतु निज रक्त देई मो जीवन बचै नथांतु ताले तोरे बाबूटा नाइ बाबू नाइ जुमा मु तो भल पाई जुमा बाबू तते मु निजर करबा के चाहे बाबू ए जुमा कौन डर लगी हाँ बाबू ए अदिनिया भाषा बदल को देखि मते भारी डर लागे कहीं एमजी दोला दोला मेघ भासी आसे पहाड़ रे पिटी असराय बरसी जाई पुणी फेरी जाए हेले तोरे बाबूटा फेरी जीव सत किंतु ता मनटा तो पाखे छाड़ी देई जीव बाबू जुमा ए जुमा जुमा ए जुमा
भरोसा लगाए देहिया लगिए मारा अमनिया से लगे माना आमानिया तोते पाई आमे तो मो पाई जेते दिन दुनिया रे जीवनुची तो खाली थारे हाँ कही दिल बोराई दे छुई बुझे बुझले बोल बुझी बोल नहीं ओ तू मते पाई मु तोते पाई आमे तो मो पाई जेते दिन दुनिया रे जीवनुची तो खाली थारे हाँ कही दिल बोराई दे छुई बुझे बुझले बोल बुझी बोल नहीं मेघम तो पाइल हेबी बरसा समय कहिब छातीरे मुले कहाना ओहो लगिए मारा अमनिया पहिली बरसर पहिली छुआ एमिति बेले बेले लगाए लिया छुईबा फिरिबार बाटे प्रेमगा ओहो बापू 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 लाखକୁ ତୋତେ ଲାଜ ଲାଗୁନି ଏଠି ଠିଆ ହେଇ ବାପୁକୁ ମୁହଁ ଦେଖିବା ଆଗରୁ ତୋତେ ଟିକେ ଶରମ ଲାଗିଲାନି ତୋତେ ମୁଁ କେଥର ମନା କରୁଛି ଏ ବାବୁ ସାଙ୍ଗରେ ନ ମିଶିବାକୁ ଏ ବାବୁ ସାଙ୍ଗରେ ହେ ହେ ଫେ ଫେ ନ ହବାକୁ ଆଉ ସେ ବାବୁ ସାଙ୍ଗରେ ମିଶିବୁ ଆଉ ସେ ବାବୁ ସାଙ୍ଗରେ ମିଶିବୁ ଆଉ ସେ ବାବୁ ସାଙ୍ଗରେ ହେ ଫେ ଫେ ହେ ଫେ ଫେ ହବ ମାରୁନି ତାର କିଛି ଦୋଷ ନାହିଁ ସବୁ ଭୁଲ ମୋର ଯାହା କହିବାର ଅଛି ମତେ କୁହ ଯାହା ଦଣ୍ଡ ଦେବାର ଅଛି ମତେ ଦିଅ ମୁଁ ଦେଖୁଛି ମୋ ଝୁଅ ଝୁମାଟା ପାଇଁ ତୋ ମନ ଭିତରେ ଭାରି ଦରଦ ତାକୁ ମାଇଲେ ତୋତେ ଭାରି କଷ୍ଟ ହଉଛି ରାୟରେ ବାବୁ ମୋ ଝୁଅ ଉପରୁ ତୋ ଆଖିଟାକୁ ଫେରେଇନେ ତା ନହେଲେ ତୋ ଆଖି ଦିଟାକୁ ମୁଁ ତାଡ଼ିଦେବି ତଥାପି ଝୁମାକୁ ତମେ ମୋଠୁ ଅଲଗା କରିପାରିବନି ବାବୁ ମୁଁ ଝୁମାକୁ ଭଲ ପାଏ ତାକୁ ମୁଁ ନିଜର କରିବାକୁ ଚାହେଁ ବାବୁ ମୁଁ ହଉଛି ଝୁମାର ବାପୁ ତା ବାହାଘରଟା କୋଉଠି କରିବି କାହା ସାଙ୍ଗରେ କରିବି ସେ ଚିନ୍ତାଟା ତା ବାପୁର ତୋର ନୁହବେ ବାପୁ
ତମେ ହଉଛ ଝୁମାର ବାପୁ। ଝୁମାର ବାପୁ ବୋଲି କହିବାକୁ ତମକୁ ଟିକେ ଲାଜ ଲାଗୁନି? ବାବୁ ଯୋଉ ବାପ ନିଜ ଝିଅକୁ ଜୋର ଜବରଦସ୍ତ ପର ଘରକୁ କାମ କରିବାକୁ ପଠେଇ ପାରେ, ତା ଖଟଣି ପଇସାରେ ମଦ ପିଇ ମାତାଲ ହୁଏ, ସେଇଟା ଗୋଟେ ବାପୁ ନୁହଁ, ସେଇଟା ଗୋଟେ ମଣିଷ କଟା କଂସେଇ। ବାବୁ ଖାଲି ଝୁମାର ବାପୁ ବୋଲି ତମର ଏ ବ୍ୟବହାର ପାଇଁ ମୁଁ ଆଜି ତମକୁ କ୍ଷମା କରିଦଉଛି। ତା ନହେଲେ ଯୋଉ ହାତଟା ମୋ ଉପରକୁ ଉଠାଇଥିଲ ସେ ହାତଟାକୁ ମୁଁ ଆଜି ଝୁମା ତୁ ଭାଙ୍ଗି ପଡନା ଝୁମା। ଯଦି ଆମ ପ୍ରେମ, ଆମ ଭଲ ପାଇବା, ଆମ କଥା ଦିଆନିଆ ସତ ହେଇଥାଏ ତାହେଲେ ତୋର ମୋର ନିଶ୍ଚୟ ଦେଖା ହବ ଝୁମା, ତୋର ମୋର ନିଶ୍ଚୟ ଦେଖା ହବ। ବାବୁ ପାହାଡି ଝରଣା ଯାଉଛି ଗହଣା ସାଜିଛି ସାଧ ପାଣି ମଥାରେ ଟାଣି ସେ ରୂପା ଓଢ଼ଣୀ ଘର ଠିକଣା ପାଏ ଶରଣ ଲାଜେ ଜାଣି ଜାଣି ସତତା ମନକୁ କିଏ ନେଇଛି କିଣି ଓ ଫୁଲର ପାଖୁଡାରେ କାକର ଟପା କାକର ନୁହେଁ ସେ ତ ପାଗଳ ତ ଯେମିତି କହୁଛି ପ୍ରେମ ହେଇଯାଏ ଛା ଛା ଆଉ ସେ ବାବୁ ସାଙ୍ଗରେ ମିଶିବୁ ତୋର ପାଇଁ ସେ ବାବୁଟା ଆଜି ତୋ ବାପ ଉପରକୁ ହାତ ଉଠେଇ ଦେଲା, ତାର ଇଜ୍ଜତଟାକୁ ସେ ଆଜି ବର୍ବାଦ କରିଦେଲା। ଏଠି କାମକୁ ନ ଯାଇ ବାବୁ ସାଙ୍ଗରେ ବସି ହେ ଫେ ଫେ ହବୁ ନାହିଁ, ହେ ଫେ ଫେ ହବୁ। କାମକୁ ଯିବୁ ନା ନାହିଁ, କାମକୁ ଯିବୁ ନା ନାହିଁ, କାମକୁ ଯିବୁ ନା ନାହିଁ, କାମକୁ ଯିବୁ ନା ନାହିଁ। ତୁ କାମ କରିବୁ, ଟଙ୍କା ଆଣିବୁ, ଆଉ ସେଇ ଟଙ୍କାରେ ମୁଁ ମଦ ପିଇ ମଉଜ କରିବି। ଛାତି এই বোতল ভাই মদ দিও, মদ এই বোতল ভাই মদ দিও। ଭଲ କହିଲୁ ବେ। ଆବେ ବାଦଲ ଥାଉ ଥାଉ, ତୋ ପାଇଁ ମଦ ପିଇବାକୁ ନ ପାଇ ତୁ ଏମିତି ଛଟପଟ ହେଇ ମରିଯିବୁ? ଆବେ ନାଇଁ ନାଇଁ ନାଇଁ, ଏ ବାଦଲ ତୋତେ ବଞ୍ଚେଇ ରଖିବ। ଏ ଦେଖ ଦେଖ ମୋ ହାତରେ ବୋତଲ ଭର୍ତ୍ତି ମଦ ଅଛି, ଏ ତୁ ଢୋକେ ମାରିଦେଇ ତୋ ଜଳି ଯାଉଛି କଲିଜାକୁ ଥଣ୍ଡା କୁହନ୍ତୁ ଏ ସହିତା ଆପଣଙ୍କର କି ସେବା କରିବା? ଆପଣଙ୍କ ଭଳି ଦେବତାର ଏ ସହିତା କି ପ୍ରକାର ପୂଜା କରିବା? ଆଚ୍ଛା ଚଇତା, ମୁଁ ଯାହା କହିବି ତୁ ମୋ ପ୍ରସ୍ତାବରେ ରାଜି ହେଇଯିବୁ? ହେ ବାଦଲ ବାବୁ, ଆପଣଙ୍କ କଥାକୁ ପୁଣି ସହିତା ଫାଙ୍କି ଦବ? ନାଇଁ ନାଇଁ, କୁହନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ଭଳି ଦେବତା କଥାକୁ ଫାଙ୍କି ପାରିବେନି। ଆଚ୍ଛା ଚଇତା, ଆଜ୍ଞା ତୁ ତୋ ଝିଅ ଝୁମାକୁ ଏ ବାଦଲ ସହିତ ବାହା ଦେଇପାରିବୁ? দেখ চৈতা, ঝুমাକୁ ମୋ ହାତରେ ଛନ୍ଦି ଦେଲେ ତୋ ପାଦ ତଳେ ବିଡ଼ା ବିଡ଼ା ଟଙ୍କା ଅଜାଡ଼ି ହେଇ ପଡ଼ିବ। ତୋ ପାଇଁ ମଦ ପିଇବାକୁ ନ ପାଇ ତୁ ଏମିତି ଆଉ ଛଟପଟ ହେଇ ମରିବୁନୁ। ଜୀବନ ସାରା ପେଟେ ପେଟେ ମଦ ପିଇ ତୁ ତୋ ଦିନ କାଟିବୁ, ଖୁବ୍ ସୁଖରେ ରହିବୁ, ଖୁବ୍ ଶାନ୍ତିରେ ରହିବୁ। ଏ ବାଦଲ ବାବୁ, ଆପଣ ଚୈତାଟାକୁ ଡରିଗଲେ? ନାଇଁ ବାଦଲ ବାବୁ ନାଇଁ, ଚୈତା କଥା ଦେଇଛି ମାନେ ମଥା ଦେଇଛି। ତା ଝୁଅ ଝୁମା ସହିତ ଆପଣଙ୍କ ବାହାଘରଟା ନିଶ୍ଚୟ ଭଲ କହିଲେ ବେ। ସରୋଜ, ମୁଁ ତମ ପାଖରେ କି ଦୋଷ କରିଥିଲି? କାହିଁକି ତମେ ମୋ ସହିତ ଛଳନା କଲ, ପ୍ରତାରଣା କଲ? କାହିଁକି ଗୋଟିଏ ଓଡିଆ ଘର କୁଳରେଖକୁ ବେଶ୍ୟାବୃତ୍ତି କରିବାକୁ ବାଧ୍ୟ କଲ? କାହିଁକି ସରୋଜ, କାହିଁକି? সময়টা বড় বেইমান সুনিতা। কাল সময় সহিত বাজি মারি এই সরোজ সিনা হারি যাইছি, হেলে হেলে সে কোন তোমাকে ভুলি যাইছি, সে কোন তোমাকে পর করে দেইছি। ହଁ ତମେ ମତେ
भूली जाइछ पर कर देइछ तम स्त्री सुनीता मरी जाइछ बोले ए दुनिया आगे तुम स्वीकार कर चाहि सुनीता नहीं नहीं सुनीता नहीं ए सरोज आखिरे ता मनरे ता स्वप्नरे खाली सुनीता केवल सुनीतार प्रतिछवि आंकी ही जाइछि सुनीता बिना सरोज आखिर आकाशरू आज सूरज लिखि जाइछि सरोज और आज जो अदिना कला कुड़ी आकाश को घेरी रही से कुहड़ी भितर छंदी ए सरोज टिके निश्वास नवा पाई खाली छटपट होउछि सरोज आ तमे कोन भाबुछ तम ठार दूरे रही ए सुनीता खुशी रे अछि आनंद रे अछि सुनीता नाई सरोज नाई ए देखो तम सुनीता केमिति जे पांच मला छात तळे मार्बल चट्टान ऊपर चालुची सुनीता सुंदर साड़ी पिंधिची गहना पिंधिची तथापि सब हस खुशी ता पाई जेते तुच्छ हे जाईची सुनीता सरोज तमे मते ठु नै चला सरोज एमिति गुटे कलंकित जीवन को रे आ गोटे मुहूर्त एठी मु रहिबा को चाहेनी तमे मते ठु नै चला सरोज तमे मते ठु नै चलो सुनीता तुम कौन सब एमती पागली को परी कहि जाउछ अरे एते सुख एते आनंद को छाड़ी मो परी गोटे अपूजा दियो पाई काहे के व्यस्त होउछ कहलो से अपूजा दियो पई ए सुनीता नुखरा सरिता ही जळि जिबा को चाहे नहीं सुनीता नहीं ता केबे संभव नुहे केबे नुहे ताहे तमे को ए सुनीता केमिति बचिबो काहा को नै बचिबो अमावास्यार राति को नहीं नहीं सरोज नहीं सारा जीवन अंधार भितर ठेली दे आउ कहर नकल स्त्री भाग अभिनय करिबो बची पारुनी तुमको बची रहबे को हबो सुनीता तुमको बची रहबे को हबो सरोज केवल मो पाई तुम्हारी सरोज पाई सरोज हो सुनीता तुमको बची रहबे को हबो सुनीता सुनीता सरोज सरोज तसले जेते शीघ्र पछ तमे एठी चली जाओ तुम ठीक हो सुनीता मत चली जीवा को हबो ता नहले आमे दुहे मिसी जो स्वप्न देखिचे से सब धूଳି साथ हेजो जाउछी सुनो सुनीता एठी कहा सहित कथा होतलो से लक्ष जन को किए नहीं माने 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 तामाने मु जाको संदेह करतली से कौन को कथा आम बासरथर कहानी कथा हाँ मुझे ठीक बुझी पारुछि तमे से कहीं मस्त बासरथी भितर थिला संजय सुनीता ए संजय चाहिला तुम स्वप्न स्वप्न रही जाओ बोली संजय सुनीता तुम यदि आउ क्या भल पाउल आउ क्या मैरेज करने कथा देथिल ताले मत कहलनि कहीं मु कौन तुम कथा रखी न कहीं मस्त छलना कल कहीं मस्त प्रतारणा कल कहीं मो जीवन तिल चौक जागल कहीं सुनीता कहीं संजय कौन तुम कहिछ तुम किछि बुझी पारुनी थरे मते बुझिबा को चेष्टा करो बुझीबी सागर छात्र जे नीति पद रखी चली पारे मु केमिति विश्वास करबी ता पदरे पानी लगिनी बोली संजय जो ओलिया कतर हुतु हुतु धुआ बारे मु केमिति विश्वास करबी से ओलिया कतर निया लगिनी बोली संजय ता माने तमे मते अविश्वास करूची औ सर यस डिसीजन ए संजय चौधरी चाहे ना आउ कार जीवन साथी ता सहित राति बिताऊ ए संजय चौधरी चाहे ना आउ का घर कुललक्ष्मी ए चौधरी वंशर कुलदीप जालू संजय ना इट्स इम्पॉसिबल तामु केबे हबा को देबेनी सुनीता ए संजय चाहे ना तुम स्वप्न स्वप्न रही जाओ बोली तुम हस खुशी दुनिया तुम पर मिछ पलट जाओ बोली संजय चलो सुनीता मु आज तुमको नहीं तुम मनर शाहजहान पाखे छाड़ी दे आसबी तुमको नहीं तुम मनर राजा हाथ टेकी दे आसबी अरे चलो ना तमको छाड़ी ए घर छाड़ी कुआडे जिबिनी ताले कह से लोक जन को किए तो तुम संपर्क कौन से तुम प्रेमिक नुहे से तुम मनर जीवन साथी नुहे ताले से लोक जन को किए नहीं बाबू मारजी बाबू मारजी मारना बाबू मारगली भय घर कहीं बसती बाबू पर भूल ही भूल बाबू पर भूल ही भूल कौन चित्र काका से लोक तुम एमती मारधर कर कहीं तमें रुह सनाऊ ता कथा मु बुझ भय घर कहीं बसती बाबू
मोर भूल ହେଇଯାଇଛି ବାବୁ କଣ ଚୋରି କରିବା ବସିଥିଲି ମୁଁ କିଛି ଚୋରି କରିବାକୁ ଆସିନଥିଲି ବାବୁ ଚୋରି କରିବା ଆସିନି ମୁଁ ଚୋର ନୁହେଁ ଏ ଘରେ କାହିଁ ବସିଥିଲି ମୁଁ ଚୋର ନୁହେଁ ବାବୁ ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ହଁ ବାବୁ କି ମୋର ଭୁଲ ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ତୁ ବାବୁ ବାବୁ ମରିଗଲି ମରିଗଲି ବାବୁ ମରିଗଲି ସାନ ବାବୁ ଏଇଟା ଏ ଘରେ ଚୋରି କରିବାକୁ ବସିଥିଲା ଏଇଟାକୁ ଶୀଘ୍ର ପୋଲିସରେ ଦିଅନ୍ତୁ ବୋହୁମା ତମେ ଏଇ ଲୋକଟାକୁ ଚିହ୍ନିଛ ନା କଣ ନାଇଁ ମାନେ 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 ଇଏ ହଉଛନ୍ତି ଦେଇ ମାଙ୍କ ପୁରୁଣା ଚାକର ସରୋଜ ବାବୁ ଦେଇ ମା କହିଲୁ ନା ମୁଁ ପୁଣି ତମ ଘରର ପୁରୁଣା ଚାକର ସରୋଜ କହୁନା କାହିଁକି ଦେଇ ମା ତମେ କହିଦିଅ ବୋହୁମା କଣ ଯେ ମୁଁ ତମକୁ କହିବି କି ଚିନ୍ତା ବି କରିପାରୁନି ଲୋକଟାକୁ ଚୋର ଚୋର କହି ମୁଁ ଏତେ ମାରୁଛି ତମେ କିଛି କହୁନ ହଁ ମତେ ଭୁଲ ବୁଝିବନି ଭାଇ ମତେ କ୍ଷମା କରିଦବ ସରୋଜ ବାବୁ ଆଚ୍ଛା ସରୋଜ ତମେ ଟିକେ ଲୁଚି ଲୁଚି ଆସିଥିଲ କାହିଁକି ଦେଇ ମାକୁ ମୁଁ ଅନେକ ଦିନ ହେଲା ଦେଖିନଥିଲି ବାବୁ ତାଙ୍କୁ ଟିକେ ଆଖି ପୁରେଇ ଦେଖିବା ପାଇଁ ମନଟା ମୋର ଅଥ ହେଇ ପଡିଲା ହେଲେ ବାବୁ ଏତେ ବଡ ରାଜଉଆସ ପରି ଘର ଦେଖି ପାଦଟା ମୋର ଅଟକି ଗଲା କାଳେ ମତେ ଭିତରକୁ ପଶିବା ପାଇଁ ଅନୁମତି ମିଳିବ କି ନାହିଁ ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ସାହସ କରିପାରିଲିନି ଆଉ ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ଦେଇ ମାକୁ ଟିକେ ଲୁଚି ଲୁଚି ଦେଖିବା ପାଇଁ ଆସିଥିଲି ତାମାନେ ମୁଁ ଯାହାକୁ ସନ୍ଦେହ କରୁଥିଲି ତମେ କଣ ମୁଁ ସେଇ ଲୋକ ବାବୁ ମୁଁ ସେଇ ଲୋକ ଦେଇ ମାଙ୍କ ପୁରୁଣା ଚାକର ସରୋଜୁ ଓ ମାଇ ଗଡ୍ ଏସବୁ କଣ ଘଟି ଯାଉଛି ମୁଁ କିଛି ବୁଝିପାରୁନି ସୁନିତା ଆଜିର ପରିସ୍ଥିତି ପାଇଁ ମୁଁ ବହୁତ ଲଜ୍ଜିତ ତମେ ତ ଭୁଲ ବୁଝିବନି ସୁନିତା ତମେ ତ ଭୁଲ ବୁଝିପାରି ବାବୁ ତମକୁ ମୋ ହାତ ଯୋଡ଼ି ନେହୁରାଉଛି ବାବୁ ମୋ ଦେଇ ମାଙ୍କ ମନରେ କେବେ ଦୁଃଖ ଦବନି ତାଙ୍କ ମନରେ କେବେ କଷ୍ଟ ଦବନି ତା ନହେଲେ ସରୋଜ ଚାକର ଛାତିଟା ଫାଟିଯିବ ବାବୁ ଏ ସରୋଜ ଚାକରଟା ମରିଯିବ ନାଇଁ ସରୋଜ ତମେ ଦେଖିବ ତମ ଦେଇ ମାଙ୍କର କିଛି ଅସୁବିଧା ହବନି ତମ ଦେଇ ମା ଖୁବ ସୁଖରେ ରହିବେ ଖୁବ ଶାନ୍ତିରେ ରହିବେ ଛାତିଟା ମୋର କୁଣ୍ଡ ମୋଟା ହେଇଗଲା ବାବୁ ଆପଣଙ୍କ ମୁହଁରେ ପଦ କଥା ଶୁଣି ଏଇ ସରୋଜ ଚାକର ଛାତିଟା ଆଜି କୁଣ୍ଡ ମୋଟା ହେଇଗଲା ଦେଇ ମା ତମେ ଆଉ ଭାବୁଛ କଣ এই ঘরକୁ তবে স্বর্গ পরি মন করিব ଆଉ ବାବୁକୁ ତମେ ଦେବତା ପରି ପୂଜା କରିବ ସେ ପରା ତମ ସ୍ୱାମୀ ବାବୁ ମୁଁ ଏଥର ଆସୁଛି ବାବୁ ମୁଁ ଆସୁଛି ଜୁହାର ସରୋଜ ଦେଈମା ତମେ କାନ୍ଦୁଛ छी ତମେ କାନ୍ଦୁଛ କାହିଁକି ଦେଈମା ତମେ ମୋଟେ କାନ୍ଦନି ମୁଁ ଭଗବାନଙ୍କ ପାଖରେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ତମେ ସୁଖରେ ରୁହ ତମେ ଶାନ୍ତିରେ ରୁହ ତମେ ତମେ ଆନନ୍ଦରେ ଘର ସଂସାର କର प्रेम सीना खोला खोले किए बुझे त्याग सूरज बिना संगात मिछए सरग ओ खरा छाई खेलई आखि पल कर ए संजय चौधरी जानी ए पृथ्वीटा गोल बोली हेले से जानी नथिला
से गोल कुटुरा बंधन भितर ए संजय चौधरी एक भिन्न मनीष जहाँ के देवतार उपर आख्या दे पारे एक भाविला बेलू मो मुंडे गल दिना काका दिना काका क्षमा कर दियो संजय तमे मते क्षमा कर दियो बैशाखर मुठा मुठा जलिला ताते पाखरे फगुणर हसिला आकाश मरुभूमिर फुटंता बाली उपरे बरसार अमान्य असरा एसब मो स्वप्न देखुनी तो ना संजय एसब वास्तव संजय आज तुम बार्थडे ना आज भली दिन रे ए हत भांगीटा को तुम किछु उठे गिफ्ट दे परिबनी दियो सुनीता तमे जे मते कोन देबक चाहछ दियो संजय मु तमनारे 50 लाख टका रे एलएसमेंट करबाक चाहे एथिर उठे सिग्नेचर कर दियो तुनी है जा तू काई केमिति केनी बिनी कादु तू मो छाती भीतर पूरा ओळिया आई जाउची ना लो का तू खाइबू आ लॉलीपॉप खाइबू ओ आ तोर गुपचुप खाइबू आ तेरी तेरी किछि तो खाइबू नहीं हम तो ओळिया खाइ जाउ तुम किछि बुझी पाबू पापा ओ पापा लो ओला कौन पापा पापा लो पापा कौन मुआई आणचू डकी दउचू मुआई आणचू डक को कथाटा कहू पापा ओ मु काको बाबिनी ए आप तू निया ओलिया बा हबु नाही आ कोन से डोरा हत्तासिया संगे इति डुडू डुडू खेलिबू बापा मुंडू खत ओदारे पुराइबू नाय बापा मु तमरे पाखर रहबी तुमको रोसई करके देबी तम देह हाथ रे हाथ मार देबी मु आउ काको बाबिनी ना किया केते बुद्धि देखिलो मते ओलिया करियो ले केमितिया बुद्धि खंजी देइची लो मा मु कोन तते बाहा करी पर घर को पठे देबी तू बरा मोरी घर रहिबू मु तते घर जया करी रखी नाय बापा कोन ना मु घर जया हबिनी काई आई आ याडा हे जॉइन पोकरा आसिया समय हे गेलानी से बोधे आसुतबे तू जा आ डेरी कर ना साड़ी गहना गांठी पिंदी देके आसीबू मा मो कथा मान तू जमा ओलिया कर ना तू साड़ी गहना पिंदी दे आ मु जाऊ देखे जॉइन पोकर काई देरी हैला मु टिके देखि आसे मा कोन बापा हे मा साड़ी गहना पिंदी घर भीतर दांड कबाड़ बारी कबाड़ किली जाई के रहिबू हां नाही तो से सोला डोहरा जदी पसी आसीबो पूरा इते ओलिया कर जाई जीवो कबाट देई देबू भीतर थबू हां हां बापा तमे मते जेते बुझले मो मन को जम्मा बुझी परबनी हेले मो हत्ता चामु भाई को भलिया मो आखे केही बोलो देखो जमनाती आ हा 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 कळा मुचु मुचु पांगुरु ठाणी कटास आखी रे बांक चाहनी जेबे से डाकंती प्रिया तनु मन मन घंटी होई जाय मन पड़े दिया निया के के पस्ती ना कोन भूतनु प्रिय आखि खोली देख भूत बर सही हताश रातिर जन उबका जाउबन धन गोटे नसरे पिल कळ बछा मुगुरा भितर मीना हताशिया महाकुर
ए हताशा भाई तमे केतेबेଳु आसिलुनी ଶଳା କହିଲା କେତେବେଳୁ ଶଳା ରାତି ନ ପାଉଣୁ ମୁଁ ଆସି ତମ ସଙ୍ଗା ଉପରେ ଚଢିକି ବସିଛି ଶଳା ସଙ୍ଗା ଉପରେ ଯୋଉ ମଶା ମାନଙ୍କର କିସ୍ ତ ଡାଁ ଶଙ୍କର ଯୋଉ ଚୁମ୍ବନ ଓହୋ କୋଉଠି ଗୋଟା ପେଣ୍ଟ ଭିତରେ ରହିଯାଇଥିଲା ନା କଣ ଛାଡ ଛାଡ ଶଳା କଣ କରିବି ବୁଢା ଯିବ ଯିବ ବୋଲି ବୁଢା ଘରୁ ଯାଉଛି ନା ମୁଁ ସଙ୍ଗାରୁ ଡେଇଁକି ତଳକୁ ଖସୁଛି ହତାଶା ଭାଇ କଣ ତମେ କୋଉଠି ଜାଣିବେ ହଲିସର ମନ କଥା କାଇଁ ତୁ ତ ମତେ କେବେ କିଛି କହିନୁ ମୁଁ ଜାଣିବି କଣ ମୁଁ ସର୍ବଜ୍ଞ ପଣ୍ଡିତ ହେଇଗଲି ତମେ ଜାଣିଛ ହତାଶା ଭାଇ କୋଉ କଥା ମୋ ବାପା ନା ମୋ ବାହାଘର ଆଉ ଗୋଟେ ଜାଗାରେ ଠିକ କରି ଦେଇଛନ୍ତି କଣ ହେଇଛି ଯେ ପୁରା ମତେ ବାହା ବେଶବା ନିଜେ ଆସୁଛନ୍ତି ମତେ ଦେଖିବା ପାଇଁ କୌଶଳ ଆସିଏ ହତାଶା ପାଖରୁ ତା ହଲିସକି ଛଡେଇ ନବ ଶଳା ଦରକାର ପଇଲେ ଓଡିଶାକୁ ମୁଁ ଗାଡି କରିଦେବି ଆଉ ଏ ଘର ସାରା କାଦୁଅ ଚକଟି ଦড়ି ଫୁଟେଇ ଦେବି ଦରକାର ପଡିଲେ ତୋ ପାଇଁ ମୁଁ 7 ସମୁଦ୍ର 13 ନଈ ପାରି ହେଇ ହନୁମାକଡ ଭଳିଆ ସେପଟକୁ ଡେଇ ପଡିବି ଶଳା କଥାରେ ନାହିଁ ଲେକିନ ଯାନ ଯାଉ ହେଲେ ଆମ ଲଭ ଥାଉ ହତାଶା ଭାଇ ତମେ ସେମିତି କାହିଁକି ହଉଛ କହିଲ ଯିଏ ଯାହା ଯେତେ କହିଲେ ବି ମୋ ମନ ଯାଇ ତମରି ପାଖରେ ଆଉ ଶଳା ପୋଡା ତରକାରୀର ଆଉ କି ସ୍ୱାଦ ଥାଏ ତୁ କୋଉଠି ଏ ହତାଶିଆର ମନ କଥା ବୁଝିପାରିବୁ ତୁ ବୁଝିପାରିବୁନି ସେଭଳି ହୃଦୟ ତୋର ନାହିଁ ଦେଖ ପ୍ରାଣ ଅପେକ୍ଷା ତତେ ଅଧିକା ଭଲ ପାଏ ବୋଲି ବଜାର ସାରା ଉଣ୍ଡାଳି ଉଣ୍ଡାଳି ଦେଖ ମୁଁ ତୋ ପାଇଁ ଗୋଟେ ଶଙ୍କର ଜାତୀୟ ହାଇବ୍ରିଡ କାଠିଆ କଦଳୀ ଆଣିଛି ଆଚ୍ଛା କହିଲୁ ହଲିକ୍ସ ଏ କଦଳୀ କଣ ମୁଁ ତତେ କହିପାରିବିନି ହଁ ହତାଶା ଭାଇ ତମ ନିଜ ହାତରେ ମତେ ଆଜି କଦଳୀ ଖୁଆଇଦେ ତାହେଲେ ଆଉ ଡେରି କର ନା ଆସ ହଲିକ୍ସ ଏଇଠି ମୋ ଜଙ୍ଘ ଉପରେ ବସ କହିଲା ଏ ବରସା ଟିକେ କମିଯା ଏ ପବନ ଟିକେ ଥମିଯା ମୋ ପ୍ରିୟା ଖାଉଛି ପ୍ରେମର କଦଳୀ ମୋ କଥା ତାକୁ ବୁଝେଇ କହୁଥା ମା ହଲି ହଲିଲୋ ମୋ ବାପା ଆସିଲୁଣି ମା ଜୋଇ ପତ୍ର ଆସିବା କାହିଁ ଡେରି ହେଲା ତୁ ଟିକେ କବାଟ ଖୋଲ ଦେଖିବା କେତେବେଳେ ଆଉଛନ୍ତି ଆସନ୍ତୁ ଆଉ କଣ ମା ହଲି କବାଟ ଖୋଲିଲୁ ତମେ ଗୋଟେ କାମ କର ଆମ ଅଗଣା ଯୋଉ ଚେୟାର ଥୁଆଛି ତାର ତଳେ ଲୁଚି ଯାଅ ଚିଆ ତଳେ ଜାଗା ବି ନା ହଁ ମା ଯାଅ ଶୀଘ୍ର ଆରେ ମତେ ଟିକେ ଟଚ୍ କରି ହଁ ସେ କଥା ପରେ ପରେ ହବ ହଁ ଶୀଘ୍ର ଯାଅ ଯାଉଛି ବାପା ଯାଅ ବାପା କାହାକୁ ଖୋଜୁଛ କଣ ଖୋଜୁଛ ମା କଣ ବାପା ଘରୁଟା କାହିଁକି ଏମିତି ଫୁରକୁଟିଆ ଫୁରକୁଟିଆ ଗନ୍ଧ ହଉଛି କାଇଁ ନାଇଁ ତ ବାପା ମା ତୁ କାହା ସାଙ୍ଗରେ କଥା ହଉଥିଲୁ କିଏ ଆଇଥିଲା କି ବାପା ମୋ ପରେ ରେଡୁଆ ଶୁଣୁଥିଲି ଓହୋ ରେଡିଓ ଶୁଣୁଥିଲୁ ମା ମୋର ଏକୁଟିଆ ବୋର ହେଇଯାଉଥିଲା ଟିକେ ରେଡିଓ ଶୁଣୁଥାଅ ରେଡିଓ ଇଲୋ ମା କଣ ବାପା ଏ ରେଡିଓରେ ବା 3 ମାସ ହେଲା ମସଲା ନାହିଁ ସେଇଟା ମୁଁ ଖଟ ତଳକୁ ପକେଇ ଦେଇଥିଲି ନାଇଁ ବାପା ଆମ ରେଡୁଆଟା ପାୱାରେ ବାଜୁଥିଲା ଓହୋ ପାୱାର ହଁ ପାୱାର ତାର ଅତି ଏଇ ପାୱାର କୋଉଠୁ ଆଇଲା କିରା ଆମେ ପରା ପଇସା ଦେଇ ପାରୁନେ 8 ମାସ ହେଲା ଡିଫଲ୍ଟର ସେ ଲାଇନ କାଟି ଦେଇ ଯାଇକି ପାୱାର କୋଉଠୁ ଆଇଲା ବାଜିଲା ସତ କହ ବାପା ସତ କହ ବାପା ଆମ ଘରେ ଜଣେ ଭୁଆ ବିଲେ ନା ହଁ, ହଁ। ସେ ସଙ୍ଗାପୁର ଡେଇ ସିକା ଛିଣ୍ଡେ ମଲେଇ ଖାଉଥିଲା କଣ କରୁଥିଲା? ମୁଁ ସେଇଆକୁ ଗୋଡଉଥିଲି ଗୋଡ ମୋ ବାଡି ଖାଇଲେ ମୋ ବାଡି ଖାଇ ସେ ସଳା ବିଲେଇକି ଆଜି ମୋ ବାଡି ବାପା ବାଡି କଣ କରିବ ବାଡି ତାକୁ ତୁ ଗୋଡ ହାତ ଛୋଟା କରିଦେ କଣ ବାଡି କଣ କହିଲ ବାପା ତା ଗୋଡ ଛୋଟା କରିଦବ ଆଉ? ତା ଗୋଡ ଛୋଟା କରିଦେଲେ ତା ଗୋଡରେ ଜଡା ତେଲ ମାରି କନା ବାନ୍ଧିବ ବିଲେଇ କୁଆଡକୁ ନ ଯାଇ ସିଧା ଚୁଲିରେ ଶୋଇବ ଚୁଲିରେ ଶୋଇଲେ ତା ଦେହରେ ନିଆଁ ଆସିବ ନିଆଁ ଆସିଲେ ସେ ଘରଟା ସାରା ବୁଲିବ ଘରଟା ସାରା ବୁଲିଲେ ଘରଟା ହୁ ହୁ ହେଇ ଜଳିଯିବ ଭଲ ବୁଦ୍ଧି ତମର ସଳା ଦୁନିଆ ଅଳିଆ ହେଇଯିବ ଆଉ ନାଇଁ ମା ସେ ଭୁଆ ଗଲା କୁଆଡେ ଭୁଆ ତାକୁ ମୁଁ ଚିଆର ଗୋଡରେ ବାନ୍ଧି ଦେଇ ମୋ ମାର କି ଅଳିଆ ବୁଦ୍ଧି ଦେଖିଲ ଭଲ କରିଛି ମା ଆଜି ଦେଖଣ ଚାଣ କାମ ସରୁ ତାପରେ ସେ ଭୁଆ ବିଚାର ମୁଁ କରିବି କେତେ ଭେରାଇଟିର ଲୋକ ଏ ଗାଁରେ ଅଛନ୍ତି କିଏ ବେ ଅଧଘଣ୍ଟା ହେଲା ବାହାରେ ବସି କଲା କିଏ ବେ ମୋ ଉପରେ ଯଦି
ନଜର ପକେଇଥାନ୍ତା ନାଇଁ ଦୁନିଆ ଅଳିଆ କରିଦେଇଥାନ୍ତା। ଡାଣି ଆଖର ଝାଇ ଡାଣି ଆଖର ଝାଇ ତୁ ଚଟରେ ଧନ ମସର ପସର ମନ ହୁଏ ପାଇ ମଲି ଧପ ମା କଣ କି ଆଇଲୁ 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 ମୋ ମା ଆଇଲୁ ଇଲେ ମା ଜ୍ୱାଇଁଙ୍କର କଣ ଏ ବାଗ ରହିବ? ଆଉ ଯଦି ଏ ବାଗ ରହେ ତୁ ଯୋଉ ସୁଧାର ପିଲା ତୁ ପୁରା ବଙ୍କା କାଠକୁ ସଳିକି ଦବୁ। ତାଙ୍କର ସେ ଅଳିଆ ବାଗ ରହିବ ନାହିଁ। ବାପା लो ମା କଣ ବାପା? ଏ ଚୌକିଟା କଣ ଏଇଠି ଥିଲା? ହଁ ବାପା ସେଇଠି ଥିଲା, ତମର ନଜର ନଥିବ। ହଁ ମୋର ନଜର ନଥିବ ଆଉ କଣ ହଁ ଶ୍ୱଶୁରଜୀ ତମେ ଆଉ ଜମା ଡେରି କରନା, ଶୀଘ୍ର ଦେଖାଣ ଜାଣ କାମ ସାଇଲ। ମୋର ପୁରା ତେଳେ କେତେ କାମ ଅଛି। ବାପା କଣ କି ମୁଁ ଅଣ୍ଡିରି ମାଇଚିଆକୁ ବାହା ହେବି। ଦୁନିଆ ଅଳିଆ ରାବ କେତେ ଚପର ହଉଛି ବା କହିଲା ଭଳିଆ ପଇଡ ଭିତରେ ପାଣି ପଇଡ ଭିତରେ ପାଣି ନାଇଁ ନାଇଁ କରି କେତେ ସୁଚିଲ ହବାକୁ ମୋ ଘରେ ମଣି ମଲି ଢପ ମା କଣ ବାପା? ଚୌକିଟା କଣ ଏଇଠି ଥିଲା? ହଁ ବାପା ସେଇଠି ଥିଲା, ତମର ନଜର ନଥିବ। ହଁ ହଁ ନଥିବ ଆଉ କଣ। ହଁ ଚୌକିଟା କଣ ଚାଲୁଛି? କଣ ହେଇଛି? ଡର ମାରୁଛି। ଯାଇବ ତ ପୁରୁଷ ପୁଅଟି ଚୌକିଟାକୁ ତ କଣ ଏମିତି ଡରୁଛ? ସେଟା ଚକା ନାଗା ଚୌକି ତ ଭୁଆଟା ତା ତଳେ ବନ୍ଧା ହେଇଛି। ସିଏ ଯୁଆଡକୁ ଟାଣୁଥିବ ଚୌକି ସିଆଡେ ଯାଉଥିବ, ତମେ ତାକୁ ଦେଖି ଏମିତି କାହିଁ ହଉଛ? ଏଇଠି ତମେ ଆଇଲ, ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛ ଦେଖଣ ଚାଣ କାମଟା ଆଗ ସାରି ଦିଅ। ହଁ ସେ ତମେ ଆସିକିରି ମୋ ଝୁଆ ହାତରେ ମୁଦିଟା ଆଗ ପିନ୍ଧେଇ ଦେଲ, ତାପରେ ଦେଖିବା ଯାହା ଦେଖ ବାଳିକେ ଏ ମୁଦିକି ମୋ ଧରମ ଭାଇ ଜଗା କୁଳିଆ ପୋଲକୁ ସାକ୍ଷୀ ରଖି ମୋରି ହାତରେ ପିନ୍ଧେଇ ଦେଇଥିଲା। ସେଇ ମୁଦିକି ମୁଁ ଆଜି ତମରି ହାତରେ ପିନ୍ଧେଇ ଦଉଛି। ମୁଦି ପିନ୍ଧାଉଛୁ ଜାଣିଛୁ ଶଳା ଅଣ୍ଡିରା ମାଇଚିଆ ଶଳା। ଆଲୋ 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 ହତାଶା ଭାଇ ତୁ ତମେ ଏ ଶଳା ଡରାଟାକୁ ଆଗରୁ ଜାଣିଛ ନା? ଚିହ୍ନିଛି ମାନେ ଏବା କେତେ ଥର ମୋ ସାଙ୍ଗରେ ଦାନାରେ ହେଇଛି। ମିଛ କଥା ନାଇଁ ମାନେ ଆଇ ଲଭ୍ ୟୁ, ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ। ଏ ଶଳା ମାଇଚିଆକୁ କିଏ ଭଲ ପାଇବ ତମେ ଜାଣିଛ ନା? କହିଲା ଝୁମୁକି କଠଉ ଛାଇ ଏ ଝୁମୁକି କଠଉ ଛାଇ ସାଲ ପୁରୁଷର ତତେ ମୁଁ ଖୋଜୁଛି ନାଚୁଛୁ ହଲେ ସେ ପାଏ କଳା କଳି ଯାକୁ କାମୁଡି ଖାଇବୁ। ମୋର ସର୍ବନାଶ ପରେ ଗୋଟେ ଝିଅର ସର୍ବନାଶ କରିଛି। ଦୁନିଆ ପ୍ଲିଜ ମା ପ୍ଲିଜ ମୋ କଥା କଣ ମୁଁ ଶୁଣିବି? କଣ ତ ମତେ ଶୁଣେଇବ? ତମର ସେ ଫାଲତୁ କଥା ଶୁଣିବା ପାଇଁ ମୋ ପାଖରେ ଧୈର୍ଯ୍ୟ ନାହିଁ। ସୀମା ମତେ ଟିକେ ବୁଝାଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କର। ଆମ ବାହାଘର ପାଇଁ ନିର୍ବନ୍ଧ ସରିଯାଇଛି। ସମୁଦ୍ର ଏ ବଂଶର ସାନ ବୋହୂ ହବା ପାଇଁ ତମେ ସ୍ୱୀକୃତି ପାଇସାରିଲଣି। ତମେ ଯଦି ଏମିତି ହବ ତାହେଲେ ଲୋକମାନେ କଣ କହିବେ? ଲୋକଙ୍କ ଠାରେ ଯା କେତେ ଆସେ କେତେ ଲୋକ ଖରାପ ଭାବିବେ। ତମେ କଣ ଭାବୁଛ ତମର ଏ ସୀମା କୌଣସି କଥାର ପ୍ରତିବାଦ ନ କରି ତମ ଡିସିସନକୁ ମାନି ନେବ? ସୀମା ନେଭର। ମୁଁ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଥିଲି ତମର ସେ ଲୋଭିଲା ଆଖି ଦିଟା ମତେ ଭାଉଜ ରୂପରେ ଦେଖୁନଥିଲା, ଦେଖୁଥିଲା ସ୍ତ୍ରୀ ରୂପରେ। ସୀମା ତମେ ଆଜି ମତେ ବାହକୁ ବସିଛ, କିନ୍ତୁ ମନେ ରଖ ତମର ସେ ସ୍ୱପ୍ନ କେବେ ପୁରା ହବନି। ଷ୍ଟପ୍ ଇଟ୍ ସୀମା ଷ୍ଟପ୍ ଇଟ୍। କଣ ତ ବିଷୟ ଗଣିତ କହିଯାଉଛ? ତମ ମୁଣ୍ଡ ଠିକ ଅଛି ତ? ମୁଣ୍ଡ ଠିକ ଅଛି ବୋଲି ତ ଯୋଗ୍ୟତାର ମାପକାଠି ମତେ ତୁମକୁ ଠିକ ମାପି ପାରିଛି। ସୀମା କଣ ଯୋଗ୍ୟତା ଅଛି ତମ ପାଖରେ ତମେ ମ୍ୟାରେଜ କରିବ? ସୀମା ଦେଇପାରିବ, ଖଣ୍ଡେ ପିନ୍ଧିବାକୁ ଦେଇପାରିବ। ସୀମା ଆଜିର ଦୁନିଆରେ ଗୋଟା ବେକାରକୁ ଏତେ ଜୋର ପାଟି କରିବ ମନା? ଚିଲିକା ମାଛ ହେଇ ଆକାଶ କଣ ତଳିବାକୁ ତମେ ସାହସ କରିପାରିଲ କେମିତି? ଖଣ୍ଡିଆ ଖବର ହବ, ତଳେ ପଡି ତମେ ଖଣ୍ଡିଆ ଖବର ଛଟପଟ ହେଇ ମରିବ। ସୀମା ତମେ ଟିକେ ଚୁପ୍ କର। ଭାଇ ଯେତେ କଥା ଶୁଣିବେ କଣ ଭାବିବେ କହିଲ? ଭାଇ ତମ ପାଇଁ ସେ ରାମଚନ୍ଦ୍ର ହେଇପାରନ୍ତି, କିନ୍ତୁ ମୋ ପାଇଁ ଗୋଟାଏ ତଳ ପାହାଚର ହୀନ ମଣିଷ। ସୀମା ମୁଁ ସୀମା କହୁଛି ସୀମା। କେବଳ ତମରି ପାଇଁ, କେବଳ ତମ ପାଇଁ ମୋ ସ୍ୱପ୍ନର କାଚ ଘର ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି। ମୋ ଭଲ ଭାବରେ ଜୀବନ ଡଙ୍ଗା ମଝିରେ ବୁଡି ଯାଇଛି। ମୋ ବିଶ୍ୱାସର ଦୀପ ପ୍ରତାରଣା କବଳରେ ଲିଭି ଯାଇଛି। ଓହୋ ସୀମା ତମେ ଟିକେ ବନ୍ଦ କର। କାହିଁକି ବନ୍ଦ କରିବି? ଧର୍ମର ଦହି ଦେଇ ତମ ଭାଇକୁ ଯେତେ ଭକ୍ତି କଲେ ବି ମୁଁ ତାକୁ ଘୃଣା କରୁଛି। ସୀମା ତମ ଭାଇ ଗୋଟେ ଠକ, ସୀମା ତମ ଭାଇ ଗୋଟେ ପ୍ରତାରକ, ସୀମା ତମ ଭାଇ ଗୋଟେ ପ୍ରବଞ୍ଚକ। ଏତେ ସାହସ
तू मो सीमा उपरକୁ ହାତ ଉଠେଇଦେଲୁ ଭାଇ ଆରେ କିଏ କାହାର ଭାଇ ମୁଁ କାହାରି ଭାଇ ନୁହଁ ମୁଁ ତମମାନଙ୍କ ପାଇଁ ମରି ଯାଇଛି ଭାବି ତ ଆଖିରେ ଏମିତି ଲୁହ ଗଡେଇ ତମେ ମନଟାକୁ କିଣିଯାଅ ବୋଲି ସାକ୍ଷର ମୁଣ୍ଡରେ ସବୁ ଦୋଷ ଲଦି ଦେଇ ତମ ପାଖ ଖସିଯିବ ବୋଲି କିନ୍ତୁ ମୁଁ ତମକୁ କେବେ ବି କ୍ଷମା ଦେବିନି କେବଳ ତମରି ପାଇଁ ବାରିଷ୍ଟର ସୌରଭ ସାମନ୍ତର ଭାବି ପତ୍ନୀ ଆଜି ଗୋଟେ ବେକାର ହାତ ଧରିବାକୁ ଯାଉଛି ବୋଲି ଏ ଗାଁ ଦାଣ୍ଡ ନାଗରା ବାଜୁଛି ଚୁପ୍ କର ସୀମା ତମେ ଟିକେ ଚୁପ୍ କର ନହେଲେ ମୋ ସୀମାକୁ କହିବାକୁ ଦେ ଆରେ ମୁଁ ଯୋଉ ଭୁଲ କରିଛି ସେ ଯାହା କହିବ ଆଜି ମୁଁ ଗୋଟି ଗୋଟି କରି ଶୁଣିବାକୁ ଚାହେଁ ଆଲୋ ମା ଅଦିନିଆ ତୋଫାନଟା ଅଛି ସବୁ ଭାଙ୍ଗି ଦିଏ ତା ସୁନ୍ଦର ଘରଟାକୁ ଭାଙ୍ଗି ଛାରଖାର କରିଦିଏ ତଥାପି ସେ ଝାଟି ମାଟି ଘରର କାନ୍ଥକୁ ଆଉଜି ଏ ମଣିଷ ପୁଣି ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିବା ଆରମ୍ଭ କରେ ବଞ୍ଚିବାର ରାହା ନେଇ ପୁଣି ଆଗକୁ ଆଗକୁ ପାଦ ବଢାଏ ଯନ୍ତ୍ରଣାର ଆଘାତ ନ ପାଇଲେ ଜୀବନରେ ଶାନ୍ତି ମିଳିଲା ରେ ମା ତମର ସେ ଖିଆଲି କଥାକୁ ଜାବୁଡ଼ି ଧରି ମୁଁ କେବେ ମୋ ଜୀବନକୁ ବରବାଦ କରିଦେଇ ପାରିବିନି ସୀମା ଏତେ ବକେଇ ନୁହେଁ ଯେ ସେ ତମକୁ ନେଇ କୁହୁଡ଼ି ଘର ଚଳିବ କୁହୁଡ଼ି ଘର ସୀମା ସୀମା ଆରେ ତୁ କିଛି କହୁନୁ କାହିଁକି କଣ ଆଉ କହିବି ଭାଇ ଯୋଉ ଫୁଲଟା କିଛି ସମୟ ପୂର୍ବରୁ ମୋ ମନ ପ୍ରାଣରେ ସୁଗନ୍ଧ ଭରି ଦଉଥିଲା ସେଇ ଫୁଲ ବର୍ତ୍ତମାନ କଣ୍ଟା ହେଇ ମୋ ଜୀବନଟାକୁ ରକ୍ତାକ୍ତ କରିଦଉଛି ଶେଖର ତମରି ପାଇଁ କେବଳ ତମରି ପାଇଁ ମୋ ଜୀବନଟା ଆଜି ବର୍ବାଦ ହେଇଗଲା ଏଥର କୁହ ଭାଇ ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ କଣ କରିବି ତମକୁ ଅସମ୍ମାନ କରିଥିବା ଅପରାଧରେ ସୀମାର ତଣ୍ଟି ଚିପି ମାରିଦେବି ନା ତମର ମାନ ସମ୍ମାନ ଇଜ୍ଜତକୁ ରକ୍ଷା କରିବାକୁ ଯାଇ ମୁଁ ସୀମା ପାଖରେ ହାତ ଯୋଡ଼ି ଅନୁରୋଧ କରି କହିବି ଏ ସୀମା ତମେ ମତେ ସ୍ୱାମୀ ରୂପେ ସ୍ୱୀକୃତି ଦିଅ ମୋ ବଡ ଭାଇଙ୍କ ଇଜ୍ଜତ ରଖ ଶେଖର ତୋ ପ୍ରଶ୍ନର ଜବାବ ମଝିରେ ଠିଆ ହେଇ ଏ ସର୍ବେଶ୍ୱର ସାମନ୍ତରାୟ ଆଜି ମୁକ ପାଲଟି ଯାଇଛି ଯା ମୁହଁକୁ ଚାହିଁବା ପାପ ଯା କଥା ଶୁଣିବା ମୂଲ୍ୟହୀନ ତୁ ମତେ କ୍ଷମା କରିଦେ ଶେଖର ତୁ ମତେ କ୍ଷମା କରିଦେ ନାଇଁ ଭାଇ ନାଇଁ ଏମିତି ସହିବ ଛାତି ମନରେ ଲାଗିଲେ ନିଆଁ ଓ ଜାଣିନି ଏମିତି କିଆ ଆଜଗଲ ମୋ ଦୁନିଆ ମମତାକୁ ଚାକାଠି ଗଢି ଚାରି କାଠ ଅଗଣାଟେ ଥିଲା ପୁଣି ଥିଲା ଚৌକାଠ ଆରେ ମୁଁ ତ ହେଇ ପାରିଲିନି ମୁଁ ପାଇଲି ଜର ଘର ନୁହେଁ ତ କୁହୁଡ଼ି ଘର ଘର ନୁହେଁ ତ କୁହୁଡ଼ି ଘର ଘର ନୁହେଁ ତ କୁହୁଡ଼ି ଘର शेखर थमे खान उठ डोंट क्राई थमे तो मोटे शिखेइथिल लाइफ इज स्ट्रगल किंतु थमे केमिति एडे शीघ्र लाइफ पाखुडु हाड मानि दे उठ ମୋ ପାରୁନି ଭାଉଜ ମୋ ପାରୁନି ଏତେ ଦୁଃଖ ଯନ୍ତ୍ରଣାକୁ ମୁଣ୍ଡରେ ଲଦି ମୁଁ ଆଉ ନିଶ୍ୱାସ ନେଇପାରୁନି ନିଶ୍ୱାସ हाफ पेशेंस शेखर हाफ पेशेंस भाई पड़ा आमको ठिकेई ठंटी डर काहाकू भय काहाकू ठाकुर अठंटी टौ बाहाकू ଭାଉଜ थमे टिके सेई गॉड जगन्नाथଙ୍କ पड़े भरोसा रख देखिब दुख आम जीवन आपे आपे हटी जीव ଭାଉଜ ତମେ ତମେ ମହାନ ଭାଉଜ ତମେ ମହାନ ତମେ ଆଜି ମହାପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥକୁ ବିଶ୍ୱାସ କରୁଛ ଓଡ଼ିଆ ସଂସ୍କୃତିର ବଡ଼ ଠାକୁର ସେଇ ଜଗନ୍ନାଥକୁ ପୂଜା କରୁଛ ତମ ପରି ଦେବୀଙ୍କୁ
मोर कोटी कोटी प्रणाम। डोंट वरी शेखर, थमे मोटे भांगी पड़नी। थीमाकू बुढ़ेई ठाकू भल मनीष करी गढ़ी तोलिबाकू जदि दरकार पड़े ताहले मु मोर जीवन ठाकू देई देबी। भाउज जिए लॉर्ड जगन्नाथ सिए गॉड जीसु। भाउज हे नियो घर जगन्नाथଙ୍କ महाप्रसाद। देखी नहीं केबे लक्ष्मी संताड़ी सुनी मुखाली पुराण कहानी तुम हाथ टेका कैबल कणिका तुम हाथ टेका कैबल कणिका कुह एते मीठा किया तमे परसी माँ ओ तमे परसी माँ। शीघ्र आस सानबापा, शीघ्र आस। सानबापा ଶୋଇଥିଲେ ବ୍ୟସ୍ତ ଅଛୁ କି? ମୁଁ ସ୍ୱପ୍ନରେ ଦେଖିଲି ମୋ ବାପା ଏବେ ବି ବଞ୍ଚିଛନ୍ତି। କହୁଛି ସାନବାପା, ମୋ ବାପା ଏବେ କୋଉଠି ଅଛନ୍ତି? ଦେଖୁ ପାଗଳା, ଯେ ମରି ମାଟିରେ ମିଶିଗଲାଣି ସେ ଯେ ବଞ୍ଚିବ ଏ ବିଶ୍ୱାସ ତୁ କେମିତି କରୁଛୁ? ସାବଧାନ ସାବଧାନ ସାବଧାନ। ମିଛ ନଈରେ ମାତିଛି ମିଛ କୁମ୍ଭୀର, ମିଛେ ସଜାଡୁ ବସି କୁଡ଼ିଗାର। କୁମ୍ଭୀର ମାରି ନବ, ଘର ତ ଭାଙ୍ଗିଯିବ, ଆଉ ପିଠିରେ ବସିବ ଯୋଡ଼ି ବେତ ପାହାର। ସାନବାପା, ସାନବାପା, ଇଏ ହଉଛି ସେଇ ଲୋକ। ସେଇ ଲୋକ କାହା କଥା କହୁଛୁ? ବର୍ତ୍ତମାନ ସଇଲା ବେଳେ ଯାହାକୁ ସ୍ୱପ୍ନରେ ଦେଖୁଥିଲି ସେ ଆଉ କେହି ନୁହେଁ ସାନବାପା, ସେ ହଉଛି ଏଇ ଲୋକ। ଭୂତ ଭୂତ ହେଇଗଲୁ ଭୟଙ୍କର ନିଆଁ। ସେଇ ନିଆଁରେ ପଡିଗଲା ଭାରତ, ପଡିଗଲା ପୃଥିବୀ, ଆଉ ଜଳି ହେଇଗଲା ଭାରତର ସାମ୍ୟ। କିଏ ତୁ? ବେଲାଳସେନର କଟା ମୁଣ୍ଡକୁ ଭରତେ ଆପକି ପଚାରୁଛି, କିଏ ତୁ? ଏ ବାଦ କଥା ବନ୍ଦ କର, କହ କାହିଁକି ଏଠିକି ଆସିଛୁ? ଏ ଧୃତରାଷ୍ଟ୍ର, ମୁଁ ହଉଛି ସଞ୍ଜୟ। ମୁଁ ତତେ ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧର ଧାରା ବିବରଣ ଦେବି। ମୁଁ ଧୃତରାଷ୍ଟ୍ର? ଶିବର ଅନ୍ଧ ଧୃତରାଷ୍ଟ୍ର ଆଖିରେ ଅନ୍ଧ ପୁଟୁଳି ବାନ୍ଧି ଭୁଲ ପରେ ଭୁଲ କରି ଚାଲିଛୁ। କେବଳ ତୋରି ପାଇଁ କୁରୁବଂଶରେ ଆଜି ଶେଷ ଭାଗୁଅଛି। ହେଲେ କୁରୁବଂଶର ବିନାଶ ମୁଁ ନିଜ ଆଖିରେ ଦେଖି ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରି ରହିପାରୁନି ରେ। ଏଇ ମୁଁ ତତେ ହାତ ଯୋଗ ନେଉରା ହଉଛି, ବନ୍ଦ କର ଏ ଯୁଦ୍ଧ, ତୁ ବନ୍ଦ କର। ସାନବାପା, ଏ ପାଗଳଟା ଏମିତି କଣ କହିଛୁ ମୁଁ ତ କିଛି ବୁଝିପାରୁନି। ଆରେ ଗୋଟେ ପାଗଳା କଥା ଶୁଣି ତୁ ଏତେ ବ୍ୟସ୍ତ ହଉଛୁ କି? ଯା ଯା, ଘର ଭିତରକୁ ଯା, ବିଶ୍ରାମ ନେବୁ ଯା। ଥକି ଯିବୁ ରେ ପୁଅ। ଅହିଂସାର ମନ୍ତ୍ର ଜପ କରୁଥିବା ଲଙ୍ଗଳା ଗାନ୍ଧୀ ବୁଢାଟାକୁ ଏ ଦେଶ ଗୁଳି କରି ଯେମିତି ଠକି ଯାଇଛି ସେମିତି ଠକି ଯିବୁ। ପାଗଳ ହବା? ଆରେ ଧର୍ମ ଧର୍ମ ଚିତ୍ରାର କରୁଥିବା ଗ୍ରାମ ଷ୍ଟାଣ୍ଡ ଆଉ ତା କଅଁଳିଆ ଛୁଆ ଦିଟାକୁ ନିଆଁରେ ପୋଡ଼ି ମାରି ଏ ଦେଶ ଯେମିତି ଠକି ଯାଇଛି ସେମିତି ଠକି ଯିବୁ ତୁ। ପାଗଳ ହବା? ଆରେ ତୁ କଣ ହିରଣ୍ୟକଶ୍ୟପର ପୁଅ ପ୍ରହ୍ଲାଦ ହେଇପାରିବୁନି? ତୁ କଣ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନର ପୁଅ ଲକ୍ଷ୍ମଣ କୁମାର ହେଇପାରିବୁନି? ହଁ, ମୋ ହାତରେ ହାତ ମିଳା ଆଉ ମୋ କଣ୍ଠରେ କଣ୍ଠ ମିଳେଇ କହ, ମୋ ମୁଣ୍ଡ। ଭଲରେ ଯିବୁ ନା କଳାରେ ଧକ୍କା ଦେଇ ଏଠୁ ବାହାର କରିଦେବି? ସାବଧାନ ସାବଧାନ ସାବଧାନ। ମିଛ ନଈରେ ମାତିଛି ମିଛ କୁମ୍ଭୀର, ମିଛେ ସଜାଡୁ ବସି କୁଡ଼ି ଘର। କୁମ୍ଭୀର ମାରି ନବ, ଘର ତ ଭାଙ୍ଗିଯିବ,
ଆଉ ପିଠିରେ ବସିବ ଚଢି ବେତ ପାହାର ये कहीं यार प्रतिवाद करुचु संजत को से कौन कहीगला माने वो जहाँ भावुची ये सही नुह तो ओ माय गॉड नेलमा आकु पिंदी पका बादल बाबू केते सदा देइचंती नेलमा ये साड़ी आकु पिंदी पका नहीं बापू नहीं तू बाहाबिनी बादल पर गोटे छतरा बजारी मध्य को तू केबे बाहि परबिनी ए मालू आज दुनिया रे के मदन पिउची कहलु हे जे मदन पिउची ताकू समस्ते अभद्र बोली कहती बापू तू बादल बाबू भली चंद्री ठाकुर को मदुआ बोली कहचु ए मालो बादल बाबू हूँ चंद्री ठाकुर ताकू बाहले तू केते खुश रहबू से तो पई देबा चाहि पार बापू हेले से मो पई गोटे विष मनीष छुआ गोटे काला राक्षस तापरी गोटे शैतान को बाहाई ये छुआ जानी सुनी ता जीवन को बर्बाद कर मरिबू तू पोको माछी भली छटपट हे मरिबू ए मा सुन बादल बाबू होचुती चंद्री ठाकुर ताकर कोठा गाड़ी केते कौन अच्छी है बाहले तू ठीक राजराणी भई रहिबलो मा राजराणी भई रहिबू नहीं बापू नहीं मो आधा घर चाकरानी काम करी पछे हेले बादल को बाही गोटे कोठी घर गड़ी परिबिनी छुमा पानुई तू मामा तो जन्म देइछु हेले तू ए कोन करूछु तो पे मद पई मते पर अपर परी ता पाखरे बिकी दउछु छुमा तू तो बड़ तो बापू तू ए पाप काम कर ना तोरुटे मो मन कथा बुझ बापू तोरुटे मो मन ए तो मन कथा मु बुझबी ए ए तो बापू पई से बाबू पाखरे तो मन को तो बिक्री करथलो आ तो पाई से बाबूटा आज तो बापू इज्जत को बर्बाद कर देला तो बापू को से हाथ उठेला तो बापू ठीक बुझिची तो बाघुटा से बादल बाबू संगे रहबो हां मां ए नहीं मां आज तो दुका मुदाव देखे बड़ आसी केते बाटे पहुंचला मां मो धनता मो गुणमन टापा ने पिंदी पुका ए मुदाव जी देखे बड़ आसी केते बाटे हेलानी ले बापू साड़ी बादल बाबू पठेची ये साड़ी पिंधि मु बेदी रे बसिबी बादल बाबू को बाहाबी हेले हेले मो परदेसी बाबू पहाड़ी झरणा नाउछि गहन साजिछि साध पानी मथारे टाणी से रूपा ओढ़णी छाड़ी चल जीवी हाँ सब दिन पे घर छाड़ी ताले जुमा को खोजा चली गला हां को करबी एना मु बादल बाबू को की जवाब देबी मु बादल बाबू को जुमा चैता ए चैता चैता ए चैता रे तो झियो जुमा कोड गला अबे मु पचाची तो झियो जुमा कोड गला हां अबे मु पचाची तो झियो जुमा कोड गला तू झियो ए बादल बाबू हां कोड गला मो छोटा कोड गला बे तू झियो ए मो छोटा वो पर चल जाई बादल बाबू
बादल बाबू आपण व्यस्त हुंतु रे मो छुआ छुआ जाइथिबो मु संगे संग खोजी आलिबि बोल कहलु बे अबे बेईमान धपाबाज अबे अबे तू ए बादल सहित बाजी मार देलु बादल बाबू हमको सब माटी मिसई देलु ताको शिशुपाल करी ए दुनिया के छोट कर देलु मरिबु तू अबे मरिबु तू ए बादल बाबू ए बादल तते छटपट करी मारिबो मोते क्षमा कर दू बादल बाबू मोते क्षमा कर बोल कहलु बे अबे तते क्षमा कर दे अबे अबे ए बादल तते पीड़ा पीड़ा टंका गण देउतला कोन मफत रे अबे जीवन सा पेटे पेटे मद पैसा कोन मागण रे अबे ए बादल सहित एते बड़ छला कर देलु अबे ताको कथा दे तू एमती भाबे ठकी देलु बादल बाबू आपको गलती मोते छाड़ दिया तू मोते छाड़ दे बोल कहलु बे छाड़ी देवी हां भाई तू जेमती मो जीवन को बर्बाद कर दे तू वो सेमती तते आजी अबे बादल बाबू बादल बाबू नहीं बादल बाबू नहीं बादल बाबू अबे जो हाथे तू मोटो बीड़ा बीड़ा टंका गणी नहीं तोर से हाथटा मोर दरकार अबे तोर से हाथटा मोर दरकार ए चैत अबे तोर से हाथटा मोर दरकार अल्लाह कहलु बे नमस्ते कमरा मागो सागर डुलने नमस्ते नमस्ते लक्ष्मी विष्णु पाटरानी नमस्ते कमरा माये अति दयावती स्टावर डंगा कीट आदि पाडुनीति ए बंद करे मनसा बंद करे लक्ष्मीपुर बई पड़िबा आई हेट इट मणा उठा बंद करीबी बट व्हाई ए सौरभ चाहना तम तो लोरा हाथ तळू खसी गोटे बाच्य संस्कृति जाबुड़ी धरी निज जीवन को एमती बर्बाद कर दो सौरभ तुम जान लो लोरा हमरे ओडिया कल्चर आउ ता ट्रेडिशन इट इज वेरी बैड सौरभ तुम परी जने हाई एजुकेटेड झियो पई ए नेशनल कल्चर के बेले सोहा पाएना सौरभ थमे खन खौठ थम खठम कीठी बुझी पाडोनी मु ठीक कहू लोरा मु एकदम ठीक कहू तुम सौरभ चाहना ता लाइफ पार्टनर लोरा आज मॉडर्न सोसाइटी ठारू निज दूरे रखू जीन पैंट टी शर्ट पिंधा छाड़ी हाथ में शंखा मथार सिंदूर पिंधि घर कणे बसी रही निज जीवन को एमती बर्बाद कर सौरभ तमे जो ट्रेडिशन को जाबुड़ी धरी बंची रहू चाहूच से ट्रेडिशन पर तुम किसी पाइबनी नथिंग एल्स केवल पाइब दुख जंत्रणा नला आकारमय जीवन सौरभ थमे भूली जाउछ जहाकू तमे नेस्टी कल्चर कइटा को हेड करूछ से कल्चर तमर जन्म लोरा जहाकू तमे बैड ट्रेडिशन कइटा ऊपर ठेप पकाउछ से ट्रेडिशन तमर सिटीजन लेला जो ओडिया माटीड पुओ गौर जगन्नाथଙ୍କ महाप्रसाद पाई कथा कहिबा शिखे जो ओडिया माटीड पुओ डेमोक्रेसी को जाबुड़ी धरी हिंदू मुस्लिम ख्रिस्टियन ऑल आर इक्वल बोली चित्कार करे से पवित्र लैंड को तमे हेड करू ठके में स्टॉप इट लोरा से स्टॉप इट सौरभ लंडन रे रही केईटा दिन पाठ पढ़ी आथिलो बोली थमे थम नेटिव पेज को पढ़ा करी दउछ थी सौरभ थी तमे ओडिया कल्चर आउटा ट्रेडिशन पाई गोटे ब्लैक पर्सन आई मीन कड़ा मणिठ माड़ सौरभ आहुरी माड़ हेलोरा तुमको किसी भी प्रतिवाद करबनी कारण भाई पड़ा मटे ठिके छंटी अख घुड़ू उठिले चख घुड़ू उठाए घुड़ी पड़ू उठाए पही संसार भितरे घड़ करी पथड़ पड़िले थई थमे मटे जेठे मारिब सेठे अपमान दब मुठबु हठी हठी आक्षेप करी नेबी कारण थम लोरा आज गोटे ओडिया घरर कुल बधू साजी
तार गॉड होतंती तार हस्बैंड आई मीन यू थमे मटे चेचे मारिबो जेते अपमान दब मु सब हसी हसी एक्सेप्ट करी नेबी एक्सेप्ट करी नेबी आई सी ये भूत ताले भाई लोरा मुंडे पुरे देछंती लोरा को मो पाख दूरे रखिया पई भाई को एटा होच गोटे सुपर प्लान ओ माय गॉड मो लोरा देते चेंज हे जीवो एक कथा मु स्वप्न सुता भाबि नथि एक कथा चिंता कला बळकू मो मुंड भितर गरम रही जाउछि कोन करबी मु ये ड्रिंक्स किए मो सहित पार्टिसिपेट करिवो किए मो सहित चीयर्स करिवो किए किए मो सीमा तमे हां सर भाई मु तुम सहित पार्टिसिपेट करबी तमन रोमांस कर देबी सतरे सीमा तमे मो भूल को क्षमा कर देछो तमे तमे मते एते भलो पाउछो हां सर भाई मु तुमको बहुत भलो पाए सीमा तब भी ना गोटाए मुहूर्त भी मु बंची परिबिनी सीमा सतरे सीमा तमे होउछ अजंता एलोरार नग्न प्रतिछवि नहले उत्तप्त सहारार माया मरीची जो देशर नारी माने पवित्र हवा पाए सकाळर सूर्य किरण रे गाधेबा को पागेली हे पड़ंती सेही देशर नारी माने नियन आलोक पे पागेली होंतिनी कारण सभ्यतार आलोक नारे से होची मेंचाए अंधा छी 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 तबे त तळगु चली गेलो सीमा शेषर निज भाभी देड़ुसुर सहित अरे शेखर अरे जो देश रे इंटरनेट रे मैरिज सेरेमनी हेलानी जो देश रे प्लेन रे जर्निंग पई कंप्यूटर सहायता रे एडवांस टिकट बुकिंग करा गलानी जो देश रे एटीएम माध्यम रे कैश आउट रे हेलानी से देश रे तू एते तळे रही जाइछ बोली मु केबे भाबी न भाई रियली तू बहुत पछरे रही जाइछ भाई अरे सीमा तोर गोटे पेक मारने देखिबू तो माउंट पूरा फ्री हे जीवो बस सीमा मो सेकर उठी भल बार बुझे दबो आछि बाय अरे एमिति छिड़ा है कोन ए छुटू के पीछे ना सीमा सीमा जिता सहीबार शक्ति हरे बस्ती सिया जिता निज इच्छा रे बंचिबा को चाहे पर मानवसा दिन रे तमे बदल पी परलो सीमा आ तमे कोन भाबुथलो तम टेबल ऊपर फुल्लाले फुल ही तमको मोह भई बास्ते दिखाती तमे गोटा पर गोटा पाखरा छिड़ी डस्टबिन को फोपड़ी देथे तो सीमा एया ना सीमा सीमा आज गोटा हाथ बाघुड़ी पालटछि दरकार पड़िले से आज ता पंछा खोले सीमा सीमा तम धमक को पाद तलर सफल करि छारछि अंडरस्टैंड आई नो इट अंडरस्टैंड हे भगवान मां पारुनी
ମୁଁ ଆଉ ପାରୁନି। ଏମିତି ଏକ ମରଣ ଯନ୍ତାରେ ପଡି ମୁଁ କେମିତି ବଞ୍ଚିବି ଭାଇ, କେମିତି ବଞ୍ଚିବି? ଆରେ ପାଗଳା, ତୁ କହ ମୁଁ କେମିତି ବଞ୍ଚିବି? ମୁଁ କଣ ମଣିଷ ନୁହଁ? ମୋ ଦେହରେ କଣ ରକ୍ତ ନାହିଁ? ଆରେ ମୁଁ କଣ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁନି? ଭାଇ ଛାତିଟାକୁ ପଥର କରିଦେ, ମନଟାକୁ ଆକାଶ ପରି ବିରାଟ କରିଦେ, ହୃଦୟଟାକୁ ଗଙ୍ଗା କରିଦେ, ଦେଖିବୁ ସବୁ ସମସ୍ୟା ଆପେ ଆପେ ସମାଧାନ ହେଇଯିବ। ନାଇଁ ଭାଇ ନାଇଁ, ଏ ସମାଜର ନୀତି ନିୟମକୁ ଜାବୁଡ଼ି ଧରି ମଣ ନିଶ୍ୱାସୀ ହେଇଯାଉଛି ଭାଇ। ଶେଖର, ତମେ ତମେ ତମ ଶେଖରକୁ କ୍ଷମା କରିଦବ ଭାଇ। ତମ ଶେଖର ତମ ଆଦର୍ଶରେ ଅନୁପ୍ରାଣିତ ହେଇପାରିଲାନି କି ତମ ସ୍ୱପ୍ନକୁ ସେ ସାକାର କରିପାରିଲା। ତମେ ତମେ ମତେ କ୍ଷମା କରିଦବ ଭାଇ। ତମେ ମତେ କ୍ଷମା କରିଦବ। ଶେଖର, ମଣିଷରେ ତୁ କାହିଁକି ଗଢ଼ିଛୁ ମିଛ ଘର? ଓ କାହିଁକି ଗଢ଼ିଛୁ ମିଛ ଘର? ମିଛ ଫୁଟା କାଠି, ମିଛ ଚାରି କାନ୍ଥ, ମିଛ ତୋ ଗଣା ସାଙ୍ଗ, ମିଛ ଚୌକାଠ। ଆରେ ସତ ଏନ୍ତୁଡ଼ି ପାଉଁଶ, ମିଛ ଷଠି ଘର। ଘର ନୁହେଁ ତ କୁହୁଡ଼ି ଘର, ଘର ନୁହେଁ ତ କୁହୁଡ଼ି ଘର, ଘର ନୁହେଁ ତ କୁହୁଡ଼ି ଘର। ଜୀବନ ମୃତ୍ୟୁର ଅଙ୍କ କଷି କଷି ଏ ସର୍ବେଶ୍ୱର ସାମନ୍ତରା ଆଜି ଥକି ପଡିଛି। ସେ ସବୁ ଦେଖୁଛି, ସବୁ ଶୁଣୁଛି, ସବୁ ଦୁଃଖ କଷ୍ଟକୁ ସେ ହସି ହସି ସହି ଯାଉଛି। କାରଣ ପାଲଟି ଯାଇଛି ସେ ଗୋଟେ ତୁଠ ପଥର। ବାପା, ମୁଁ ଆପଣଙ୍କ କଥା ରଖିପାରିଲିନି। ଆପଣ ମତେ ଅଭିଶାପ ଦିଅନ୍ତୁ ବାପା, ଆପଣ ମତେ ଅଭିଶାପ ଦିଅନ୍ତୁ।